औकारी कल्याणवा समय कम बा आइल बानी रौरा लगे बिनती करनी आके रौरे फेर दीन ताला के नजरिया ए बाबा हो कौन बात हमारो गलतिया ए बाबा हो करती कल्याणवा कौन गलती बा कौन दुख बा कौन विपत्ति छैले बा ये हमरा माथा काम नहीं करत पतरा निकाल के बाबा बदन के बबुआ राम चिंता जन कर मुहूर्त लभ कर हलबा समय अबेरे हो जाई मुक्ति के धाम गया है जा अपना पिताजी के अधूरा काम दे रहल है जाके पूरा कर यह बात के तू ही कहले रहला कि हे पिताश्री जब निशाचर लोग के हम बध करके आई तब पुनः कार्य में बड़भागी हम बनब ओही अधूरा काम के पूरा करे खातिर समय लभ कर रहल बा एकदम पहुंचल बा बराबर हो रहल बा जा अब पिताजी के अधूरा काम के पूरा कर द ओही पिताजी के अंतिम क्रियाकलाप के गुरुदेव महाराज के बात के मान करके अयोध्या नगरी में आ करके पूरा सामग्री के ले करके पूरा सामान के ले करके राम लक्ष्मण और माता सीता के लेकर के मुक्ति के धाम गया कर प्रस्थान करते भाव बा पखाव लागल है बबुआ हाँ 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 दे दो बद्री भैया को पुरस्कार मिला हार्दिक स्वागत ये बबुआ ढाला कि गया में चलल तीनों हो जाना गया में चलल तीनों हो जाना किए हो रामा किए हो रामा किए हो रामा ले गे सोम पिनवा के समान हो राम समान हो राम तरथवा सजाई संग सिया बैठाई रथवा सजाई संग सिया बैठाई किए हो रामा किए हो रामा किए हो रामा लेके चलल पिनवा के समान हो राम हो राम लेके चलल पिनवा के समान हो राम पिंड के सारा सामग्री लेकर के लखन लाल और माता सीता सहित पहुंचल गईनी आगमन हो गई बा गया के मुक्ति धाम वहां पहुंच करके और जब ही भगवान राम अपना
फागू बाबा से बात के कहतन कि बाबा हम आगमन पर पहुंच गई नी हमरा काम पिताश्री के काम करे के बा पिंडदान करे के बा बाबा जे ही मोठरी के ठीक देखत तनी कहले के बबुआ आय हाय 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 एगो सामाने घट गइल बा सामान कौन घटल बा सास में लगल बात दिखल गइल बा कहीं कला तिल बतावता कहीं जो बतावता ए मालिक कहां ले सच बा कहां ले झूठ बा ए लोहा के बस के बात नहीं खे बहुते को पुरान भाव लागल विनोद हजर भाई बातों कहे के चाहिए न बड़ विद्वान से गलती भइलो मालिक बड़ विद्वान से गलती भइल बा और पूर्वी में गौले बानी भले हमर परती रही अरे वजह करी जगह नौकरी ए मालिक कौनो परिवार अपना पति के इच्छा के विरुद्ध काम ना कर सकेला भले हम परती रह बिना बिना लाल के संपत्ति सब बेकार है तो मतलब ई पत्नी के ना धर्म है ई पाता के धर्म है पाता को जो है टोपुआ भाषा भोजपुरी है ऐसे कहना कहा बबुआ पुराने भाव देखा कहा तनी खाल हो जाए मैडम हरे सोरंगिया वाला के डेरावा सोरंगिया वाला के डेरावा बता ही दे के छोटा की नदी सोरंगिया वाला के डेरावा बता ही दे के छोटा की हाँ बताई देगे छोटा की नदी बताई देगे बहकी ओ हाँ बताई देगे छोटा की सुभाग यादव जी चाचा जी के पुत्र बानी हार्दिक स्वागत अभिनंदन बंदन चाचा जी के आत्मा महान रहा कि दो कलाकार के बोलोले बानी ब्रह्मा विष्णु महेश के समान तीनों पुरुष से प्रार्थना क्रम बार बार हे परम पिता परमेश्वर हे मालिक बाग बचा फुलहारी हमेशा ललहात रहे के से बड़ा कलाकार पूरी में लोग आवे कहा तनी मुहवा उघार ए मैडम बताई देगे छोटा की नदी बताई देगे छोटा की रंगिया वाला के तेरावा बताई देगे छोटा की समय ज्यादा हो जाए ये ले में कहत रे भगवान राम पहुंचल बानी पत्रा देखले बानी बाबा राम काम अधूरा पड़ जाए मानी लो हमरो का खानावा ध्यानवा दे दो मोरे बबुआ हारे मानी लो हमरो का खानावा ध्यानवा दे दो मोरे बबुआ बबुआ हो कहनावा मन मोरे सुबावा हाँ भेलनावा दे दे मोरे बबुआ हो कहनावा मन मोरा सुबावा बिना समान बिना हो न पिंड दान तनी दे दो धैलन मोरे बबुआ समान बिना हो न पीना दान तनी दे दो धैलन मोरे बबुआ आतना बात जब ही बाबा बतौले बानी भगवान राम के चिंता बढ़ गई बा कि 12 बजे के पहले पिंडदान करे के बा
समय अबेर हो जाई काम सब गड़बड़ हो जाई वही समय भगवान राम लखन लाल के देख लखन ए बबुआ लखन तनियरा आव सटले बाजार बा तई चल जा भोजपुरी भाषा में कहते हैं लाम जा हे राजा ढोलर तनी आगे बढ़ गईले भगवान राम के बाद